पकड़, पकड़, बताऊं तने, पी, पी। हाँ, ये हुई ना बात। उल्टी ना गेर दिए, ना फोड़ दूंगी तने मैं। या थोड़ी सी और बच गई, पी इसने। मैं ना पी। पी, के कही है? P, P, P. हाँ। उल्टी ना गेर दिए, आराम तै बैठी रह, समझ गई? के कही है? मेरा कूड़ा हो रहा है। माँ, यो के करण लाग रही तू? झाड़ू काढूं, दिखे कोनी? दिखे तो है, वा बन्नो कित सै, वा भी तो कर सके माँ। उसने ना दिखे काम, वा के तो फोन में लागी रहोगी, के टीवी देखेगी और के बैठ के रोना बस। तो माँ समझाया कर उसने, ना समझावेगी तो उसने आगे आदत ना पड़ेगी काम करण की। अरे मेरी एक भी बात ना सुने, तेरी बहू सै, तू बैठा के समझा, के तो प्यार तै और के मार तै। माँ, बाबू ते भी कह दिया कर, बाबू कह दे कोई, बड्डे की न्यू कहा करे, समझ तै काम होया करे, नू ना होया करे। शर्म तो कोनी आवे, जब वा मेरा ए कहा नहीं माने, तो बाबू का के मानेगी? माँ, तू कह तो एक बार समझा दूँ, जै मानेगी तो। समझा दे अच्छी तरियां वो भी। और ठीक सै, छोड़ इसने तू, और तू भीतर चाल। तू ये करेगी तो वा कद करेगी? आजा। चल दिखा, करवा ले काम। के बात है, क्यों रोण लाग रही है? वा माँ सही कहवै थी, तन्नै तो के तो रोण तै मतलब है अर के तन्नै फोन तै मतलब है। हाँ, थाम अर थारी माँ ही सही कहो, और के किसे की बात सही लागे है थमने? कड़े तो सही है तू, हैं? काम कै तू हाथ नहीं लांदी, 24 घंटे तू आड़े पड़ी रह है। और नौकर ला रखे हैं थमने घर में? अच्छा, तन्ने क्यां तै ल्याया था, जब नौकर लगाणे होंदे तो मन्ने? हाँ, वो तो मन्ने बेरा ही है, एक नौकर की हैसियत रहेगी मेरी बस इस घर में, और के कोई पूछ सै? ये घणे ना सुबकारी ना ले, माँ काम की कहो ना, वो काम कर लिया कर, खड़ी होकर, समझ गई? मैं माँ के बिना कहे कर ल्यूँ सारा काम, बालक कोनी कोई मैं। मेरी तो आँख फूट रही है, अक माँ लाग रही है। सुनो ना, मन्ने छोरी की घणी याद आ रही है, थोड़े दिन गाम छोड़ आओ ना, उसके धोरे रह आऊँ। हाँ, तन्ने भी उड़े छोड़ आऊँ, क्यों छोड़ के आई थी उसने? शर्म आवै तन्ने? तो के? था कोई उसने आड़े? उरे माँ जीण तो ना दे थी उसने। हाँ, माँ कोना जीण दे। क्यों, थमने के बेरा कोनी? दूसरे का तो चाहे किसे का भी हो छोरा, वो तो माँ ने ही आच्छा लागे, और खुद की पोती वा बेगानी लागे। घणी स्याणी ना बण्या कर, तेरे ती जो कहा जा ना वो करया कर। तन्ने खाण ना मिला है ना, खाया कर और काम करया कर। हाँ, खाण ने घणा देण लाग रहे हो, और मन्ने तो आराम भी आज ही करया है। मेरी तबीयत घणी खराब हो रही है। पानी पीऊँ ना, वो भी उल्टा पड़ जाए। कितने तबीयत खराब कोनी हो रही, 1 घंटा हो गया माँ ने उड़े लाग गया, समझ गई? खड़ी होकर काम कर ले। क्यों, मैं माणस कोनी के? मैं लोह की बन रही हूँ कि मेरी तबीयत खराब कोनी हो रही? और थारी माँ इसा किमे मद्दा मुक्का ना मारे, वा सिर्फ वे काम करे जो थम देख सको। ओहो, सारा तू ही करे है, वा तो किमे ना करदी। उन्हें हम पाल दिए, पोस दिए, और ऊपर तै ब्याह के तन्ने घर में बैठा दी तू। हाँ, थारी ए माँ ने जामे हैं बालक, और थारी ए माँ ने ओड़ जोड़ करे हैं पाल पोस के, और के किसे के बालक होए हैं दुनिया में? तू तो लड़ा हो गई बे, हैं? 1 घंटा हो गया तन्ने खड़ी होकर काम क्यों कर ले तू? मेरे गैल ना खसी लड़ाने की जरूरत ना है, मेरी तबीयत पहले ही खराब है। तू छत का माननेगी अक कुएं खड़ी हो लेगी? बस हाथ ठाणा ही सिखाया है, किमे ढंग के संस्कार भी लिए हैं कि नहीं? रहण दे, घणे संस्कार ना सिखावे, खड़ी हो ले। मेरे तो नू समझ में नहीं आती, या माँ छोरियां तै इतनी चिड़े क्यों है, जबकि भगवान ने खुद ते भी एक छोरी दे रखी है। भाभी, क्यों रो रही सै? क्या हो गया? बता, मुझे बता। ना प्रीति, किमे ना, बस तेरी भतीजी की याद आ गई थी। ना भाभी, तू मेरे तै लको रही है बात, किमे ना किमे तो किसे ने कही है। बता, मेरे से बता। प्रीति, तू एक बात बता, 2 दिन हो गए, मेरी तबीयत इतनी खराब है कि मैं खाया पिया नहीं जा रहा, उल्टियाँ पे उल्टी पड़े हैं, और तेरे भाई के सिर्फ घर के काम की लाग रही है। इब नू बता, मेरे में हिम्मत कड़े रह रही है? दो दो तो अबॉर्शन करवा दिए, एक दिन का भी आराम ना दिया माँ ने। ना गाम जाण देती। के करूं मैं? तू इसने झाड़ू ने छोड़, तू आराम कर। चल। प्रीति, ना, तन्ने ना बेरा, बड्डा कलेश हो जाएगा घर में। कर लूंगी मैं धीरे धीरे काम। तू मेरी बात मान, के कलेश हो जाएगा? उन दोनों माँ बेटा ने मैं आपे देख लूंगी। चल। प्रीति, मैं समझाऊंगी। समझा, माणस होया करे ना, वो समझा करे। भैंस का आगे बीन बजाण का कोई फायदा कोनी। मैं माँ ने समझाऊंगी, भाई ने समझाऊंगी। चल तू आराम कर, मैं काढूं झाड़ू। प्रीति, तू बिना फालतू की जिद छोड़ दे, खामखा और सुनवावेगी, और तू मन्ने काम कर लेण दे। कौन सुनावेगा तेरे ते? जा तू आराम कर, मैं काढूं झाड़ू, जा, जा। इन दोनों माँ बेटा ने मिलके इस बहू का जीना हराम कर रखा है। देख तकिए का के हाल कर राख्या, नू कोनी इस पर अस्तर चढ़ा ले। काम मंजू। छूटी रहे। ए, ठीक सै बेबे? ठीक सूं, ए, तू बता। ए, बस बीरा, मैं भी ठीक सूं। कई दिनां में चक्कर मारया तन्ने भी। ए बेबे, इसा ही टाइम लागे है, लावणी चाल रही, सांसें ना आवे। अच्छा है। और? तेरी बहू का के हाल है? ठीक ठाक है वो? ठीक सै बहू मेरी। और पोते भी ठीक सै दोनों मेरे तो। ए, तू तो न्याल हो रही है। और जमा गंगा नहा रही हूँ। मैं के करूँ? के करूँ? हम तो पोता का मुंह नहीं देख लिया, ये बताई। उन्हें तो बहुत गुस्सा आवे इस बहू पे। देख बेबे, बहू पे के गुस्सा ठाओगी? और नू कहा करे, वंश बेल चलाण खातर पोता भी चाहिए। और मैं तो बात ही उसे की देखूं हूँ। अरे या है, बस छोरी की खबर सुनावे है, निर्भाग। मन्ने इसी आ रही थारा, छोरी, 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 छोरी। चेक क्यों ना करवा लिया, अब कहो जब, सै इब किमे उम्मीद? बेरा कोनी। अच्छा है मंजू। हाँ। बेबे, तने भी दुख ए दुख सै। तने बेरा नहीं, गांव में कितनी बात होवे है। बात तो बनती होंगी। क्यों ना बनेगी बेबे, सबका खाए बैठी सै। पोता सा हो जा, तू भी जिमा देगा हमने। के करूं तो, कितने तो नोट लगा लिए मन्ने, हैं? सफाई करवा ली और फिर वो छोरी हुई वा भी। अरे इब देखो। के देखणा किस, इतने नोट में तू बहू लिया और दूसरी। सही कह है। राम राम। राम राम। तू आ गई? के बात? किमे ना चाची, हूँ पूछ ली थी, पूछ नहीं लेवे। ठीक सै। मन्ने कहूँ था माँ, मैं काम की कह तो आया उसने। अच्छा। पर उसका काल की दिक्कत हो रही है, किमे भी खाओ पियो है, उल्टी पड़ जाए है। अच्छा रे। तबीयत खराब बताओ अपनी। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं आप संभाल लूंगी। जा। ठीक सै माँ, संभाल के और कर लो तुम बात। हाँ। आए मंजू, तेरी बहू तो ऊं तो बहुत कमेरी है, और जे उल्टी आल्टी आवे है, मने लागे फेर उम्मीद सै। हाँ, ये उम्मीद ते ही लागे मन्ने तो। ठीक सै, हो जा तो बढ़िया सै। हो के जावे, छोरा सा के हो जावे, जो दो दो, पहली इसी खबर सुनाई, भी इसी सुनाओगी वा। ठीक सै, तू मेरी मान, चेक करवा ले। चेक करवा लूं? और? पागल हो रही है के? नू कह है, पीसे भी लगा दे, हाँ, और पुलिस पकड़ ले है, बता। तन्ने पुलिस पालिस की कोई चिंता ना, मेरी सुन। हाँ। मैं जानू एक डॉक्टर ने। अच्छा। ठीक सै, और जब जावे, माँ बेटे सलाह कर लियो। जब चेक करवाओ, तो फिर बता दिए मन्ने, मैं तन्ने बता दूंगी कौन सा डॉक्टर के जाना है। ए बेबे, मैं तो डॉक्टर के जाऊं कोनी, मैं तो उसके लक्षण देख के बता दूं हूँ कि पेट में छोरा है या छोरी। ठीक सै, तो मेरी सुन। हाँ। मेरी दोराणी भी पेट ते थी। जब मेरा देवर लेके आया था किसी ने बोल के, तो वो घर आके ही चेक करके गया था। पर बेबे, रुपये ले हैं पूरे 50,000। ए, 50,000 की तो कोई बात कोनी, मैं अपना पोता खातर तो लाखों लगा दूं। ठीक सै, तो जिस दिन तेरा 50,000 का जुगाड़ हो जावे ना, बता दिए मेरे ताई, फिर मैं बुला दूंगी। ठीक सै, तो यो काम जरूर करूंगी मैं। और? और? तेरा पोता सा हो जाओगा, म्हारे बरगे तेरा लड्डू खाण आ जाएंगे। लाडू तो खा लियो जी भर के नै। और? मेरा देख, वंश नाम चाल जाएगा, ठीक है? या तो सही बेबे। और? दोनों मुट्ठी भरी हो जाओ। और? है कि नहीं? ले चाय बनवा दूं बहू। चा चू तो रहण दे, मैं गुआड़े में तै लिकड़ लेके जाऊंगी। अच्छा है। हाँ। ठीक, साथ ही रहिए फिर। ए, ठीक सै। यो काम तो इसने चोखा ही बता दिया। यो चेकअप तो मैं करवाऊंगी बढ़िया सै, पोता हो जाएगा, मैं भी गंगा नहाए जाऊंगी। देखूं, देखा उसका के गोली लाग रही सै। ए राम जी। प्रिया। हाँ माँ। ए, तू क्यों काम करे है? अमित ने कहो था, आसंग कोनी तेरी? खड़ी हो। हाँ माँ, उल्टी सी पड़े है, जी घबराता रहे। ए, तन्ने बेरा है, इन दिनां में तो उल्टी पड़या ही करे। तू नू कर, इब काम तो दे छोड़, आराम करया कर, बहुत ध्यान राख अपना। कोई ना माँ, कर लूंगी मैं काम। थारा बेटा सवेरे भी चिल्लावै था। उसनै मैं आप संभाल ल्यूंगी, तू चिंता ना कर उसकी। छोरी प्रीति, उरै नै आ। माँ, मैं कर ल्यूंगी काम, कोई बात नहीं, इतना तो। बता। मेरी बात सुन, तेरी भाभी की तबीयत ठीक नहीं है, काम तू करवावैगी, समझ गई? ए माँ, भाभी तै बिना मतलब के भी लाड प्यार दिखा लिया कर। सारी हाण तू अपणा मतलब काढण में लगी रह। इब तन्नै बड़ी दिखी इसकी तबीयत खराब हो रही है, अर सुबह तै या रोण लाग रही है, तन्नै दिखी कोन्या? के बोलण लाग रही है? मन्नै तो इब्बे बेरा पाट्या है। इब्बे? हाँ। बेरा सै, तू सारी हाण इसकी गैल लड़ती रहवै, इब बर्तन धो ले। तो मैं इनका बुरा थोड़ी चाहूँ हूँ। प्रीति, माँ नै ना बेरा था मेरी तबीयत खराब है। ठीक है माँ, इब्बे बेरा पाट्या है, तू चुप हो जा। भाभी, तू सारी हाण इनका पक्ष ना लिया कर, मैं जाणू सूं जिसे ये माँ बेटा है। के बोलण लाग रही है? जबान संभाल के बोल, माँ सूं मैं तेरी, बोलण लाग रही है घणी। माँ सै तू मेरी, तन्नै नू ना दिखता, मेरे में उसमें अंतर ला रही है के? चुप हो जा, अक पिटेगी, बैठ के बर्तन मांज ले। माँ, बालक सै या, क्यों इसके बराबर हो रही है? इसमें समझ कोनी। जा भाभी, तू आराम कर ले, मैं धो लूंगी, या तो नू ही टांडेगी। इसमें समझ तो घणी है, किस तरह तर तर बोलण लाग रही है। आजा भीतर नै। दो बर्तन है, मैं धो ल्यूं। तो दो बर्तन है, या भी धो लेगी, तू क्यों धोवेगी? आजा, आगे होके काम कर ले, ना दिखवा दूंगी आडा आडा। ले भाई, करवा दिया निरा पीसां का खोह। इसनै तो पाणी में आग लाणी है कती। काला माथा आली, मन्नै तो देख लिया, तू ना लाल जामे। माँ, चेक करणिये सब साच कोन्या बताते, के जरूरी है? पागल सैं वे, हैं? इतने इतने बड़े अस्पताल बणा के बैठे सैं। इन्नै तो जबान लड़ाणी आवै माँ, और नहीं आंदा इन्नै किम्मे भी। इब नू बता, मेरा खानदान का नाम किस तरह चलेगा? माँ, छोरी भी तो थारे बेटे की है, वा नाम ना चला सकै के? अक वा इनकी ना कुहावै। तू किसका चला रही सै नाम? आ रही है दूसरे घर, छोरी होया करे पराई, ठीक? नाम ना चाल्या करे छोरां तै। अर उरै एक भी छोरा कोनी, हैं? इब इसका परिवार किस तरियां बढ़ेगा, नू तो बता दे मन्नै, कल मुई। पोती तै थोड़ा तो लगाव करके देख, भगवान तेरी भी सुणेगा। क्यों? जमा तोड़ के फेंक राखी है। क्यों माथा मारै माँ इस गैल, या किते नै जाम जाम दी। इसके बस नुए रह है, मन्नै तो छोरी अच्छी लागै सै, मेरी छोरी सै, मेरी छोरी सै। छोरी नै धर ले सिर पे, नाच ले। क्यों माँ, हमनै प्रीति अच्छी कोनी लागेगी? हम बताओ। तू माँ तै जबान लड़ावैगी के बे? भीतर नै बड़ ले। शर्म ना आंदी तन्नै? बुलवा ले इसतै। भाई देख, हाँ। 50,000 तो इब लाग गए, अर 1.5 लाख जब लाग गए थे, इब कितना खोह करूंगी? मेरे कोई ऊपर तो थोड़ी पड़े हैं नोट, लगाई जाऊं इस पे। माँ, मन्नै भी के बताओ है, मेरे तो गोज तै लाग गए हैं, या कुण सा कमा के ल्याओ है? इसनै तो मिले है ना, आगे तो आगे। और मेरी बात सुन। हाँ माँ। मैं ना छोरी जणवाऊं इब, ठीक? माँ, जरूरी भी के है? हाँ, रही जब पहला। 50 जाम के घेर देगी। भाई, मैं तो सफाई करवाऊंगी, देख, मेरे बस की बात कोन्या। अर ना आया तो ना आया छोरा, नू कर, हाँ माँ। अपणा दूसरा ब्याह कर लिए, तेरे में कोई कमी थोड़ी सै। सोणा रह्या तू, काम धंधा अच्छा रह्या तेरे, हैं? माँ, फिर इसका के करांगे? के तो लिकड़ जाएगी और के मर जाएगी, और रहवेगी तो दो टूक खाई जाएगी। मैं तो नाटूं कोनी। या लेण भी देगी? या कौन हो सै मेरे घर में चौधराणी, हैं? मैं चलाऊंगी अपनी। देख ले माँ, तन्नै सही लागै वो कर ले। ठीक सै, मैं आप देख लूंगी, तू चिंता ही ना करे, बैठी सूं मैं इब्बे। नू थोड़ी नाश होण दूंगी घर का। उस लुगाई नै तो भाई कत्ती छाती में पा ला दिए। माँ, ना या काम कै हाथ लांदी, ना या छोरे जामदी, के करांगे इसका? के करना है? काम करवाई भी तो आगे आगे, छोरा तो जामे कोनी या। माँ, तू देख ले, जो और तेरा बालक कोई नगा मो तो करवा दिए, फिर और के करूँ? अरे छोरी तो इसी सोणी मिल जाएगी, तू देखता रह जाएगा। और आती है, पहली पोत में छोरा होगा ना। माँ, वंश भी तो चलाणा है आगे, ना कौन पूछेगा हमनै फिर? सबसे बड़ी बात तो या ही है। तू चिंता ना करे, मैं आप कर लूंगी बात, तेरी ताई नै बेरा है। ठीक सै माँ, मैं रोटी पाणी खा ल्यूँ, भूख लाग रही है। खा ले भाई। मेरा तो सिर और पाटण लग गया, के करूं? हे भगवान जी। खोपड़ा में दर्द होण लग गया भोंक भोंक के, कोई फायदा नहीं। अंजू ए। ए, आ जा ए। ए बेबे, ठीक सै? के ठीक सूं। किस तरह सिर बांध राख्या तन्नै? और माथा खराब हो गया मेरा तो। के बात है? करवा आई के चेक? करवा आई। के बताया? के पाणा था? वो है छोरी। वो तो फेर पत्थर ले रही है पेट में। तू सही कहो थी, मनहूस सै हमारा तो। फिर इब के करेगी? के करूं? सफाई करवा द्यां, हाँ। मेरी सुण बेबे, सफाई में तो लागे पीसे घणे। सफाई तो करवा मतना। अच्छा। देख तन्नै एक बात बताऊं, उरै नै कर कान। ठीक सै? हाँ, यो काम तो तन्नै सही बताया। देसी इलाज है। हाँ। और घर की घर पे बढ़िया हो जाएगा काम। किसे नै बेरा भी ना पाटेगा। और? अरे ना इसनै बेरा पाटेगा। एकदम बढ़िया काम हो जाएगा। ठीक सही। ठीक सै। और फिर न्यू करिए, अपणे बेटे नै समझा दे, फिर लंबी सुई चालण दे, उसके बाद फिर देखिए। और देख बेबे, किमे ऊंच नीच हो जाए, गड़बड़ हो जाए, मेरा नाम तो लिए ना, करिए अपणा संभाल के। के संभाल के करूं? मरेगी मर जाएगी, और जीवेगी तो यो घर पड़्या, मैं अपणा बेटा नै और ब्याह लूंगी। या बात भी ठीक कह सै। हाँ। जीवे तो अपणी, मरे तो अगले की। और के। न्यू करिए, इब तू बेटी नै तो ब्याहेगी, और एक बेटी देवे दूसरी बेटी आवे। ठीक सै, दोबारा घर बसा ले अपणे बेटे का। और एक खर्चा में खर्चा लिकड़ जाएगा। और या तो सही। न्यूए करूंगी। तन्नै तो अच्छा ज्ञान दिया मेरे तै, मेरा तो दिमाग के काम ना करे था। तो न्यू बता ना, फालतू में टिकड़े भी खावै और काम भी करे नी। दो टोहली आपां नै करनी पड़े उसकी, करनी पड़े कि ना? और अरे इब की बार तो मन्नै बहुत संभाल करी। बता। हाँ, मखा ले छोरा होए जा, वो बेरा पाटती ए मेरा तो माथा ठणक गया। के करूं इब? करणा के, ये लालपुर की तो इसी आ रही अपणा गांव में दो तीन, कोई सी के भी छोरे कोनी हो रहे। निर्भाग सै ना ये। सही कहवै। बेरा नी कौन सी कलम तै किस्मत लिखवा के लेकर आ रही है, समझ में ही कोनी आवे। दुखी हो ली है मैं तो, सच्ची बताऊं। दुखी तो जीजी तन्नै होणा ही है, राम भरोसे भी तन्नै करके देख ली, कौन सी तन्नै वही बात खुशखबरी दे दी इसनै। और बेरा पाट्या ना, मेरा तो सत सा लिकड़ गया। और वा तो राजी हो रही होगी। वा तो राजी होवे है, उसनै के छोरी भुंडी थोड़ी लागे है, आच्छी लागे जब तो भगवान देण लाग रहा है। वा भी सारी हाण छोरी छोरी, के छोरी हुआ, एक जाम तो दी। हाँ, ए न्यू छोरियां के कपड़े सजा सजा के धरे है, बता, तो बस छोरी देवेगा राम जी। छोरी देवेगा राम। हाँ। कितना सुणे फिर, फिर तो तू कितने देव पूजी जा, तेरी कौन सुणेगा? सुणे तो बहू की। मखा मेरी आत्मा सीळी हो जाएगी। तेरी आत्मा सीळी न्यू कोनी हो बेबे, मन्नै जो कही सै ना, वो कर लिए, ठीक सै। और जा सूं मैं, लाइट भी आ गई, थारे लट्टू चस रे, मोटर चलाणी मन्नै खेत में, ठीक सै? ठीक सै, जा। यो ही काम करूंगी। इसनै तो मैं हिसाब बणा के दूंगी काढा, के तो बाळक पेट पड़े ही कोनी गा, के इस्से की कहाणी खत्म हो जाएगी। मैं निफराम हो जाऊंगी, ब्याह लूंगी अपणा छोरा नै। दिमाग खराब कर रख्या। ओह। Hello, hello police. ले, या दवाई मिला के दी है मन्नै। अर इस दवाई का पीण तै न्यू कहै छोरा हो जाया करे। माँ, इन चीजां तै किम्मे ना होता, वहम है यो बस। इब पेट में जो है, वो ही होगा, बदल थोड़ी जागा दवाइयां तै। तेरे तै किसने कही है आगे बोलण की? जो मैं कहूँ वो कर लेना, तेरी भलाई खातर सोचूं मैं। पकड़। ये दवाई ठीक ना रहती माँ, और डॉक्टर की सलाह के बिना तो इन टाइम पे दर्द की गोली भी नहीं लेनी चाहिए। ये तो तेरा कहण का मतलब के है? मन्नै भी बाळक जाम राखे हैं, पागल कोन्या मैं। माँ, मैं ना पीऊँ न्यू। कित तै ल्याए हो थम या दवाई? मैं कित तै लेके आई हूँ, तेरे तै बताणा जरूरी ना समझती मैं। आगी समझ में? अर पीणी सै, पड़ेगी पीणी या तो। माँ, मैं ना पीऊँ तो, कह दी ना मन्नै। कोनी पीवे? तू तो ही पीवेगी। पकड़, माँ। पकड़, बताऊं तन्नै, पी, पी। हाँ, ये हुई ना बात। उल्टी ना गेर दी, ना फोड़ दूंगी तन्नै मैं। या थोड़ी सी और बच गई, पी इसनै। माँ, मैं ना पी। पी, के कही है? P, P, P. हाँ, उल्टी ना गेर दिए, आराम तै बैठी रह, समझ गई? के कही है? इसा के बुरा कर्म करा था मन्नै, जो ये दिन देखणा पड़ रहा है? भगवान, इसतै बढ़िया तो तू ठा ए ले मन्नै। माँ, क्या हो गया मेरे पेट? माँ! माँ! प्रीति, कोई सुन क्यों ना रहा? माँ! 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 प्रीति! चल। क्या हो गया भाभी? मेरा पेट में दर्द हो रहा है। माँ किधर है? ए माँ! माँ! ए जल्दी आ, ये देख भाभी के क्या हो गया? भाभी, यहाँ लग। माँ! ए माँ, जल्दी आ जा ना। ओ भाई। भाभी, प्रीति, माँ ने मेरे ते काढ़ा पीण ताईं दिया था, उसके बाद ते। माँ। के गोली लागी इसके? नू कह रही, के गोली लागी? बकवास कर रही है, के पियाया तन्नै इसते? ए, के आग पियाऊं थी मैं इसने? भाभी, देख। रुक तो, मैं डॉक्टर ने बुलाऊं। भाभी, भाभी। ये। जल्दी जा, डॉक्टर को फोन। मेरा हाथ ना लगा, जल्दी जा, मर गई तो मरण दे। भाभी। क्या हो गया माँ? क्या बात होगी? अरे, ठा ले जा इसने, पूरे लोग देखेंगे, बेरा पाटेगा। भाई, ले जा। प्रिया। हाथ मत लगा इसके। क्या हो गया? प्रिया, फोन किसने करा था? सर, मैंने किया था। देखियो, मेरी भाभी को क्या हो गया, उठ नहीं रही है। भाभी, भाभी, पुलिस आ गई, अब सब ठीक हो जाएगा, आप घबराओ मत। जागिर, ये तो मर गई। एम्बुलेंस को फोन कर। हेलो, 108 से एम्बुलेंस। हाँ, मांदी गांव में आ जाओ आप। हाँ, एक डेड बॉडी लेके जानी है। कैसे हुआ बेटा ये सब? सर, ये है असली नाश की जड़। ये सुबह भाभी ने डॉक्टर के लेके गए, उन्होंने छोरी बता दी, तो ये इसने घर लेके आ गए। पर ना मेरी माँ ने के दे दिया इससे। ना जी, मन्ने किमे कोनी करा। सर, या झूठ बोल रही सै। सर, या सारी बात ना उस पड़ोसन की माने है। वा पड़ोसन म्हारे घर बैठी रहे पूरा दिन। या भाभी ने इतना दुखी करे, सारी बात माने उसकी। और इनने अपने घर का नाश कर लिया। इसने पोता चाहिए, पोती कोना चाहिए इसने। इसने पहले भी दो अबॉर्शन करा दिए भाभी के। इतनी कमजोर हो रही थी, बेरा ना के दे दिया। या नाश करनी है। ले जाओ आप इन्हें, जेल में ले जाओ। मन्ने ना चाहिए ऐसे माँ, ना चाहिए ना ऐसा भाई चाहिए। मेरी तो भाभी थी, इसने तो नाश कर दिया, मुझे नहीं चाहिए ये। जागेराम। हाँ जी। लेडीज पुलिस को बुलाओ। अरे इसने मैं धरूं सूं। तन्ने जेल में खिलवाऊंगा पोते। इसने चाहिए पोते, इसने चाहिए छोरा। चल। हट। तोताराम जी, हाँ, एक लेडीज पुलिस लेके आ जाओ, हामिद के घर आ जाओ। ठीक है जी। माँ, तेरे पोते का लालच दोनों ने ले डूब्या, घर बंद हो गया अपना। बेटा, के करूं, ये तो मैं भी पछताऊं हूँ, बहुत बड़ी गलती कर बैठी। अर ऊपर तै वा भी गई। बेटा, बुरा काम का बुरा ही नतीजा होया करे, समझ में आ गई। मेरे गैल गैल तू और फंस गया, तेरी भी जिंदगी खराब, घर भी उजड़ गया, किमे नहीं रह्या अपने धोरे। ठीक कहा करे माँ, बेटी हो ना तो घर की लक्ष्मी मानी जा है। अर हमने इतने पाप करे, आगे तो आणी थी। भगवान भी माफ नहीं करेगा हमने तो। और खासकर मन्ने इतने साल टाट में ले राखे हैं, कती नू नहीं सोची कि इसका के इंतजाम होगा।